जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो और मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। तो आज के व्लॉग ला यहीं से शुरू करथन, आप मन व्लॉग में बने रहू और पूरा एंजॉय करहू। तो चलो मिलथन आगे। संगवारी हो, मैं नीचे आ गया हूँ, खाना पीना खा भी डरे हूँ। और ना, एकरा सूर्यांश के संगवारी मन पूरा, चल देखबे कहाँ निकले बाहिर में तेरा, कहाँ वहाँ दे। आ, आ, कहाँ गए रहते हैं? जा तोर खिलौना मन ला देख, तो खेला सब कोई एती ही बाहिर में निकल गए सब। सबके नाम। व्लॉग ला करथन कंटिन्यू। अभी शाम के बेरा हो गए। आज तो दोपहर में थोड़ा से व्लॉग शूट नहीं कर पाहूँ, काबर कि मैं करत रहूँ थोड़ा अपन काम एडिटिंग वाला संगवारी हो। तो चलो नीचे में मिलता हूँ, आप मन ला व्लॉग में कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, तो अभी मैं बनात हूँ करत चाय, दूध गरम करत हूँ, चाय बनात हूँ, है ना। बाकी सब कोई पी डरे, मैं बस नहीं पिए हूँ। जैसे कि आप मन ला पता है, मैं थोकन लेट से पीथों, आराम से पीथों, 6, 6:30 बजे, तब मस्त लागथे मोला अतनी बेर। कहीं जा रहा तो घूमे उमे त टाइम भी टाइम पी लेथों भले। तो चलो मैं स्वेटर ला पहन लेथों, बहुत ठंडा भी लागत है, लेकिन अभी थोकन ठंडी कम हो गया लागत है, मतलब कुछ दिन से, कल परसों से। मैं पहन लेथों संगवारी हो, ओकर बाद मिलथों अपन। संगवारी हो, तो अभी मैं हा खाना बनाना स्टार्ट करे हूँ और आज के सब्जी ला कुछ अलग तरीका से बनात हूँ, तो सोचे हूँ आप मन के साथ शेयर कर देथों रेसिपी करके, है ना, काबर कि कुछ अलग तरीका से बना के देख रहे सेती से, है ना, काबर कि बहुत झन ला पता रहथे, बहुत झन नहीं रहे, मोला खुद भी पता रहिसे, इहाँ एक बार पता चलिस, त मैं सोचे हूँ कि आप मन ला भी बतात हूँ। और वैसे आप मन ला बहुत झन ला पता होही, लेकिन जे नहीं पता होही ओकर बर तो नया चीज होही ना। तो अभी ना मैं बनात हूँ सेमी सब्जी। एकर सेमी ला दे सुधार डरे हवन, है ना, अति मैगी बनावत हे दे। और सेमी ल सुधार डरे हवन संगवारी हो, एकर मैं चावल ला धोवत हूँ अभी। तो अभी चावल के पानी ला फेंक के आत हूँ ओकरा। चलो फेंकथों। अब मन व्लॉग में बने रहो। तो अभी मैं दोबारा धोहूँ चावल ला, है ना। तो मैं डालथन दोबारा से पानी। तो एमा चना डाले हैं। वही पोंछ ले थोड़ा थोड़ा सा कर मैगी बनाथे। और पानी डालना जी। अब ये दूसरइया पानी ला एमा डालत हूँ कढ़ाई में। देख चावल मत गिरे, फिर मोर काम डबल हो जाही। मूड खराब मत करो। ए, तो बता तो डरे हो, बताए तुमन, बताए जरूरत नहीं, सुनावत हे बे। रिसा गे हवे, मैगी बनात नहीं दे हो। एक दिन नहीं बनाए। त एमा अभी मैं गैस ला ऑन कर लेथों, है ना, ओकर बाद थोड़ा से डबकही, ओकर बाद डालना है ना, है ना, सेमी ला। गैस ऑन हो गए संगवारी हो, तो अभी थोड़ा से बॉयल होही, ओकर बाद में ए सेमी ल डाल दूँ। ढक्कन कहाँ है? इतनी बर्तन जले नहीं है, खाली हो गई बर्तन जाली है। चलो अभी थोड़ा से बॉयल होवन दे दे, ओकर बाद सेमी ल डालबो संगवारी हो। मतलब चूल्हा खाली हो जाही तो चावल ला भी रख दूँ एके संग, दोनों पकही साथे साथ में, काबर कि चावल ला दे धो डरे हवों, सब तैयारी हो गया हवे, बस बनाना है। चलो अपना व्लॉग में बने रहो, ठीक। टीवी देख के सूर्यांश लगे पढ़ात हवे, कहीं पढ़े ला आवे नहीं। ठीक है, मिलथन आगे। दादी टीवी देख। संगवारी हो, तो अभी ना एती बॉयल हो चालू हो गए, देखो थोड़ा सा डबके लग गइस धुआं, है ना, है दे। तो अब चलो सेमी ल मैं डाल लेथों, धो के पहले से रखे ना, पानी ज्यादा हो गया का रे बाबा। तो चलो डालथों सब ला। ठीक, आज कुछ अलग तरीका से बनाथन, बॉयल वाला फ्राई कर, कामा फ्राई करूँ वो दिखाऊँ। हाँ, देख ना, पानी अब्बड़ अकन हे का? नहीं होय ना, टमाटर डाल दे, पकी हो। टमाटर ला काट के काटूँ ना। डाल दे, पका दे। तो पका, तब तक से हमन कट कर लेथन एक टमाटर, है ना। तो चलो मैं कट करथों चॉपर। अभी पकत हवे संगवारी हो दे, ओती मैं टमाटर भी कट कर चुके हों। तब तक चलो मैं देखथों टीवी। संगवारी हो, तो सेमी ह देखो पक गे हवे, एदे आप मन ला दिखत होही, है ना, मतलब उबल गे पूरा। अब अभी मैं टमाटर डालहूँ संगवारी हो, तो चलो टमाटर ला डालथन। संगवारी हो, तो अभी टमाटर ला डाले हों, अभी नमक भी डाल देथों, चम्मच नमक दूंगे पर चम्मच हाथ में पड़ गया। चम्मच कहाँ गायब हो गया? चम्मच रही, तो ये देखो, ठीक है, अपन अपन टेस्ट अनुसार डालना है। संगवारी हो, चलो एला पकन देथन। अब पकही, मतलब टमाटर, धनिया, मिर्ची सब चीज डाले हों मैं ना, और मिर्ची पाउडर नहीं डाले हों, काबर कि मैं तड़का में बहुत सारा मिर्ची डालहूँ, तो कट के रखा है। तो ठीक है, दे पकत हवे संगवारी हो, सब था मिक्स होके, है ना। संगवारी हो, तो सब्जी पक गे, सब तड़का मन भी रेडी है, तो अभी मैं तड़का लगाहूँ। दे संगवारी हो, सब्जी पक गे हवे और ये तड़का रेडी हवे, मेथी, मिर्चा और ये हरे तिली, तिली में फ्राई करबो और ये हरे लहसुन और धनिया खड़ी वाला पीसे हवो एला सिलपट्टा में। तो चलो तड़का के तैयारी करथन, आप मन ह ब्लॉग में बने रहो, दिखाथों आगे आगे, ठीक है। संगवारी हो, मैं खाली कर लिया हूँ एमा, है ना, हल्दी थोड़ा ज्यादा हो गया वैसे दिखत मोला लगत भी है, पर कि मैं हा फर्स्ट टाइम ऐसे टाइप से ट्राई करे हूँ संगवारी हो, मोला आइडिया नहीं है, एक्सपीरियंस नहीं है। अब बताइस वैसे टाइप से करे हूँ, देखथन रिजल्ट का आथे। आप मन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो अभी कढ़ाई में रख दे रहो, तेल गरम हो गे हवे, तो अब चलो लगाथन तड़का। और आप मन ला दिखाए हों, लेकिन अब बेटी नहीं, शॉर्टकट में दिखाथों। ये रहे मिर्च, सब तड़का लगा, थोड़ा सा तेज गरम। तिली डालो। और ये रहे मेथी। लास्ट में तड़का लगा दो, अब एला डालहूँ संगवारी हो, है ना? संगवारी हो, डालिए सब्जी में। चलो पास से दिखाथों, काबर कि बहुत दूर रखा गे कैमरा, पास में दिखाथों। संगवारी हो, तड़का लगा लियो सब्जी में, तिली के अउ मेथी के, मिर्चा के, है ना। देखो, लास्ट में एला डालबो टेस्ट के लिए, धनिया अउ लहसुन के पीसे रहो। लास्ट धनिया पत्ती डाल के, ठीक है, सब्जी ला करथन एंड, है ना। आप मन कोन कोन बनाए हो संगवारी हो इसने वाला सब्जी, तेला कमेंट में जरूर बताहू। और जे मन कभू नहीं बनाए हो, तहू मन एक बार ट्राई कर सकथो देख के, मतलब पूरा मैं दिखाए हों कैसे कैसे बनाए हो तेला। ये देखो, तो मैं पूरा दिखाए हों संगवारी हो कि कैसे कैसे बनाए हो तेला। कभू नहीं बनाए हो ते मन ट्राई कर सकथो। और जे मन बना चुके हो पहले ते मन कमेंट में बताओ, कुछ गलती थोड़ी होइसे, मतलब सही बनाए हो कि कुछ छूट गिस तेला, है ना। चलो, तो अब खाना पीना देबो, एती मैं पानी गरम करे बर मढ़ा दे हवो, है ना। एकर पूरा रायता फैल गे, एला क्लीन करना है संगवारी हो, तो वीडियो में आप मन ह बने रहो। संगवारी हो, तो आज हरे 31 दिसंबर और अभी 12 बजे में बस कुछ ही मिनट बाचे हे, तो मैं है ना, सब कोई सो गे, मैं बस जगत हूँ। देखो चांद कितना सुंदर दिखत हवे। तो अभी मैं सोचे हूँ मिठाई लाए बर नीचे जात हूँ, नीचे में सब कोई सो गे हवे, तो मोला अचानक से याद आइस मिठाई रखे करके। मैं आत हूँ। तो सब कोई सो गे हवे, कोई नहीं जगत। चलो, देखो दरवाजा बंद है किचन। लाइट ऑन कर ले। संगवारी हो, तो मैं आ गया हूँ किचन में अभी। मिठाई लेगे बर दो ही ठो बस बचे, तो मैं ह ना एक ही ठो लेके जात हूँ, एक काफी हम दोनों के लिए। अभी मीठा अभी खाए के इच्छा नहीं, पर मुँह मीठा करे बर। लाइट बंद। देख के बिल्ली मोला डरा दे रहतिस, है ना। एक तो एकर आँखी मन बरथे संगवारी हो। तो अभी रात के 12 बजने वाला है, एक नया साल लगने वाला है। देखो म्याऊ मन कैसे एक बजने वाला है संगवारी हो। तो मैं अपन पति देव ला ना मुँह मीठा करवाहूँ करके मिठाई लाए बर गए। हेलो जी, ए जी, उठ तो। देख, मैं ह ना तोर बर मिठाई लाहूँ। का मिठाई? काजू कतली। क्यों? नया साल के लिए। वाह। नया साल के मुँह मीठा करने। दे। मैं खिलात हूँ ना। एक मिनट, उठ ना, सोए सोए खाबे का? संगवारी हो, तो अभी मैं हा एदे नया साल के खुशी में एला मिठाई खिला, मुँह मीठा करत हूँ एकर। जब से फर्स्ट नया साल रिहिस ना, मतलब शादी के बाद, त मोर बर केक लाए रिहिस ना जी। अब मोला पता भी नहीं रिहिस, मतलब केक लाए करके, जब मोर सामने में लाइस त पता चलिस, मैं सो गे रहूँ का जी। शायद हाँ, सो गे रहूँ, त उठाइस हे, त मैं ह जैसे नींद में लटरत रहूँ, तहन केक ला देखेंव, तहन उठेंव, कट करे हूँ, और छोटे से खाऊँ, फिर फट से सो गेंव, है ना। तो नहीं, मैं खिलात हूँ ना। हैप्पी न्यू ईयर जी, मोर मयारू। नवा साल में घलोक मया रखे रहबे। चल, बाय। संगवारी हो, तो देखे मैं एक ठो ला हूँ, खतम नहीं हो सकत, मैं दो ठो नहीं ला हूँ, काबर कि मोला पता रहिस हे चीखही भर करके। तो आप जम्मो संगवारी मन ला नया साल के बहुत सारा बधाई हो, हैप्पी न्यू ईयर संगवारी हो। तो कल देखथन का कुछ स्पेशल होही तेला, आप मन ला मिलथन कल एक अच्छा से नया ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे।